उतलंघा न्यूज मा आप जम्मो दर्शक ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली आज के प्रमुख समाचार देखबो। मुख्यमंत्री ले मिले के बाद जूनियर डॉक्टर मन के मांग ऊपर कोनो बात नइ बनिस, तेकर सेती हड़ताल खत्म होए के कोनो संभावना नइ दिखत हे। छत्तीसगढ़ शिवसेना डहार ले समय-समय म किसान मोर्चा के रैली निकाल के जनता ल जागरूक करे के प्रयास करे जावत रहिस हे। छत्तीसगढ़िया मन ऊपर होए अन्याय, अत्याचार अउ शोषण के विरोध म शिवसेना डहार ले कतकोन घांव आवाज बुलंद करे गे हे। अभी तक के छत्तीसगढ़ शिवसेना डहार ले इहां के बेरोजगार किसान मन के मुद्दा ल लेके सात घांव रैली निकाले जा चुके हे अउ अवइया फरवरी महीना म मोहला मानपुर म जिला मोर्चा डहार ले आठवां घांव रैली निकाले जाही। 10 तारीख को हमारे राष्ट्रीय सचिव हैं श्री अभिजीत अड़सुल जी, जो पूर्व में विधायक भी रह चुके हैं और उनका आगमन हो रहा है। उनके साथ में और भी विधायक और सांसद आने की संभावना है। एक दिवसीय सम्मेलन है। इस सम्मेलन में इस साल होने वाले चुनाव और बूथ तक कैसे पहुँचे, संगठन को कैसे मजबूत बनाएं और बहुत सारी मुद्दों पर चर्चाएं होंगी और संबोधित करेंगे और कुछ टिप देंगे। बूथ तक पहुँचने का हम लोगों का प्रयास है, उसी को सफल बनाने के लिए ये सब आयोजन में हम लोग भिड़े हुए हैं। ये विषय म जानकारी देवत छत्तीसगढ़ शिवसेना के प्रदेश कार्यकारिणी के प्रमुख मधुकर पांडे ह बताइन कि छत्तीसगढ़ शिवसेना अभी संघर्ष के दौर ले गुजरत हे। फेर अवइया विधानसभा चुनाव म शिवसेना डहार ले जम्मो 90 विधानसभा सीट ले उम्मीदवार खड़े करे जाही। एकर संगे संग रणनीति बना के विधानसभा चुनाव में अपन उपस्थिति घलो दर्ज कराए जाही अउ 45 विधानसभा में एक यात्रा घलो निकाले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के हड़ताल घलो जारी। कार्यकर्ता मन राज्य सरकार ले अपन मानदेय बढ़ाए के करत हे मांग। करनी होगी, करनी होगी, करनी होगी। अभी अंगड़ाई है, अभी अंगड़ाई है। प्रदेश भर के करीब 5000 आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के हड़ताल आज घलो जारी हवय। रायपुर के आंदोलन म जशपुर, कोरिया, सुकमा, दंतेवाड़ा, बीजापुर, धमतरी, महासमुंद अउ प्रदेश के जम्मो जिला के कार्यकर्ता मन शामिल होवत हे। ये मन के कहना हे कि कांग्रेस के घोषणा पत्र म 4 बछर पहिली मानदेय बढ़ाए के घोषणा करे गे रिहिस हे, फेर पाछू 4 बछर म ए विषय म कोनो फैसला नइ होए ले ओमन निराश हवंय। क्योंकि हम लोग 4 वर्ष से जो हमको वादा खिलाफी बोला गया है, घोषणा पत्र में लिख के दिया गया था कि ये तो आपको सरकारी मानदेय दिया जाएगा, लेकिन ये झूठा आश्वासन हमको दे के पूरी लड़कियों को बरगला के अपना वोट को जीत लिए। लेकिन सरकार हमको कब तक ऐसी झूठा आश्वासन दे के अपनी शासन को लाते रहेंगे? ये वो भूल जाए कि ऐसा नहीं हो सकता। लड़कियां जागरूक हो चुकी हैं, वो अच्छा और भला सब चीज़ समझ सकती हैं कि उनके लिए क्या अच्छा है, क्या बुरा है। और सरकार ये जान ले कि अगर हमारी मांग पूरा नहीं करेंगे तो ये लड़कियां मानने वाली भी नहीं है। और जब तक सरकार हमारे बुला के अगर प्रतिनिधियों से बात नहीं करेंगे, तब तक ये हड़ताल नहीं रुकेगी। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन अपन आंदोलन के संगे संग सड़क म चक्का जाम घलो करे के प्रयास करिन। ये आंदोलन ह 27 जनवरी तक जारी रही। ओखर बाद राज्य सरकार ला ज्ञापन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा काली सिरावत हे। अब काली ले प्रदेश कांग्रेस ह जम्मो जिला म हाथ जोड़ो यात्रा शुरू करही। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के सफलता ल देखत छत्तीसगढ़ म प्रदेश कांग्रेस डहार ले हाथ ले हाथ जोड़ो यात्रा काली ले शुरू करे जाही। ए विषय म अखिल भारतीय महिला कांग्रेस के प्रमुख शोभा ओझा ह आज रायपुर म पत्रकार मन ल बताइन कि हाथ ले हाथ जोड़ो यात्रा राज्य के जम्मो जिला म शुरू होही। राहुल जी की यात्रा राजनीति से ऊपर उठ के थी, उसका चुनाव से कोई लेना देना नहीं था। जहाँ तक घर घर चलो अभियान है, ये कांग्रेस का अभियान है, पार्टी का अभियान है, और निश्चित ही हम वो तमाम मुद्दे जो आज देश में हैं उसको लेके घर घर जाएंगे, घर घर लौ जलाएंगे। जो आज दौर चल रहा है जिसमें पूरी तरह से सेंसरशिप है, मुद्दों को चर्चा में लाने दिया नहीं जाता, मीडिया के माध्यम से भी नहीं लाने दिया जाता है, तो ऐसे में घर घर जाके हमारा कार्यकर्ता चर्चा करेगा और 2024 में निश्चित ही मैं समझती हूँ कि ये तमाम मुद्दों के चलते इस देश की जनता इस बार सरकार पलटेगी। उनकर कहना रहिस कि भारत जोड़ो यात्रा ला जैसे सफलता देश भर में मिले हे, अइसने प्रदेश कांग्रेस के यात्रा ला घलो राज्य म सफलता मिले के उम्मीद हे। शोभा ओझा ह बताइन कि जनता ला पार्टी के रीति नीति के संग जोड़े बर ये यात्रा निकाले जावत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अवइया विधानसभा म शिवसेना जोर शोर ले तैयारी करत हे। फरवरी महीना म मानपुर मोहला म निकालही शिवसेना डहान ले रैली। प्रदेश के जम्मो सरकारी अस्पताल म काम करइया करीबन 3000 जूनियर डॉक्टर मन अपन छात्रवृत्ति बढ़ाए के मांग ल लेके प्रदेश भर म हड़ताल करत हें। जूनियर डॉक्टर मन के कहना हे कि पाछू 4-5 बछर म कतकोन घांव राज्य सरकार ले छात्रवृत्ति बढ़ाए के मांग करे गे रिहिस हे, फेर ओखर ऊपर कोनो कार्रवाई नहीं होए ले ओमन हड़ताल करे बर मजबूर हें। जूनियर डॉक्टर मन के मुख्यमंत्री ले अउ स्वास्थ्य मंत्री ले चर्चा होए के बात कहे जात रिहिस हे, फेर आज के तारीख म ए बातचीत के कोनो नतीजा नहीं निकले हे। एखर सेती जूनियर डॉक्टर मन आज घलो अपन हड़ताल ला जारी रखे के घोषणा करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार लेके मिलबो संगी हो। तब तक मोला दो विदा। जय जोहार, राम राम।